मिले ही नहीं और इलेक्शन जीत नहीं पाएंगे सिंह जी का वास्ता देखकर इन्होंने फिर वहां गुहार लगाई और मैं तब पार्टी का अध्यक्ष था पंजाब का ये आज से ग्यारह साल पुरानी मैं बात बता रहा हूँ तो तब हमारी लीडरशिप ने कहा जी के चलो ठीक है पहली दफा में यंग है कुछ इससे बड़ी भूलें हुई हैं अपने कॉन्स्टिट्यूएंट के साथ ना तो कभी इसी ने किसी का फोन उठाया ना मुलाकात की चलो इसको कोई सेफ पैसेज दे दे एग्जिट दे दे लुधियाना की सबसे इम्पोर्टेंट पार्लियामेंट सीट पर भेजा थोड़ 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 नहीं कीते कीते है। है। और आप देखिए सबसे बड़ी अफसोस की बात यह है कि आज जब पार्टी को सबसे ज्यादा जरूरत थी मैं हैरान हूं कि साहब बैंत सिंह जी जहां भी बैठे हैं वो अपने पोतरे के इस कदम पर क्या सोचते होंगे रवनीत सिंह बिट्टू जी को मैंने इतना ही कहना बिट्टू साहब आपने ये जो कदम उठाया आपने अपने, अपने हाथ से अपना गर्दा गर्दन आपने काट लिया ये पॉलिटिकली मैं समझता हूं अब इलेक्शन बीजेपी की तरफ से ये लड़ेंगे सौ फीसदी मुझे यकीन है कि पंजाब के लोग जो हैं वो जो गदारी करने वाले लोग हैं उनको कभी माफ नहीं करते और इसका रिजल्ट इसी पार्लियामेंट इलेक्शन में इनको मिल जाएगी वो तो कल तक तो आप रैलीज कर रहे हो आप कांग्रेस तो के हक की बात कर रहे हो और आज बिना बुलाए कम से कम अगर आप में दम होता सार बंत सिंह के महरूम के आप ग्रैंडसन हो बताकर तो जाते मैं जा रहा हूं So, पता चला आप तो बीजेपी के स्टेज पर बैठे हुए इससे अफसोचनाक बात क्या हो सकती है आपको लगता है कि बीजेपी गेन कर लेगी इस तरह से जिस तरह से तोड़ तोड़ के जाए पंजाब में देखो ये एक रवनीत सिंह बिट्टू जो है ही वॉज सीन टू बी अ फेस विच वॉज कंसिडर्ड टू बी एंटी सिख इसका एंटी सिख चेहरा जो है ये बीजेपी को और भी नुकसान पहुंचाएगा मेरी एक बात सुन लीजिए ये तो जो जो इनको ताम झाम मिला हुआ है सिक्योरिटी मिली हुई है घर मिले हुए हैं उन फैसिलिटीज को रखने के लिए आते टाइम में कि मेरे से वो ना खुश जाए कहीं जेड प्लस सिक्योरिटी ना चली जाए तीन घर इनको देकर रखे हुए हैं एक लुधियाना में है एक चंडीगढ़ में है एक दिल्ली में है इतना तो मेरा ख्याल जो वॉइस हुआ करता था लॉर्ड डलाउजी उसको इतने घर अंग्रेजों ने नहीं थे दिए जितना इनको इज्जत मान और सम्मान मिला हुआ था कांग्रेस की वजह से तो ये घर जरूर इनके पास रह जाएंगे मगर पंजाबी हमेशा के लिए इनको बेघर कर देंगे बाज़ ये मैं मैसेज मारा जाऊंगा ਦੋ ਹੋਰ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਹੋਰ ਕਿੰਨੇ ਨਵੇਂ ਚਿਹਰੇ ਨੂੰ ਬੀਜਪੀ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਹੋਰ ਦੋ ਆਉਣਗੇ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਆਪਕੋ ਕਿ ਹੋਰ ਵੀ ਜੋ ਸਿਟਿੰਗ ਐਮਪੀ ਸੇ ਬਾਤ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਬੀਜਪੀ ਨੂੰ ਮੈਂ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਬੀਜਪੀ ਨੂੰ ਉਹ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ ਕੋਈ ਆਪਣਾ ਤੇ ਵਿਖਾ ਦਿਓ ਬੋਲ ਰਹੇ ਕੋਈ ਆਪਣਾ ਹੀ ਲਿਆਓ ਕਾਂਗਰਸੀ ਕਰਨ ਉਹ ਇਹਨੇ ਪੁਰਾਣੇ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਉਹ ਵਿਚਾਰੇ ਡਿੱਕੀ ਜਾਂਦੇ ਸਾਡੀ ਵਾਰੀ ਕਦੋਂ ਆਏਗੀ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਲੱਭਣਾ ਕੀ ਸਾਨੂੰ ਵੇਖੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਹੀ ਚ ਦੱਸਾਂ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਨੇ ਮਿਹਰ ਕੀਤੀ ਇਹ 2 ਲੱਖ ਵੋਟ ਤੋਂ ਆ ਰਿਹਾ ਸੀ ਸਾਨੂੰ ਇਹ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਪਈ ਸੀ ਕਿ ਇਹਦਾ ਕਰੀਏ ਕੀ ਤਿੰਨ ਵਾਰ ਦਾ ਐਮਪੀ ਹੈ ਸਤਾਰ ਬਿਨ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਿਰੂਮ ਦਾ ਗ੍ਰੈਂਡਸਨ ਨੇ ਇਹਨੂੰ ਜਵਾਬ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਈਏ ਹੂੰ ਇਹਨੇ ਸਾਡਾ ਕੰਮ ਬੜਾ ਸੌਖਾ ਕਰਤਾ ਹੂੰ ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਨਵਾਂ ਨੁਮਾਇੰਦਾ ਹੈਗਾ ਤੇ ਇਹਦਾ ਮਾਂਜਾ ਲਾਏਗਾ ਉਹ ਤੋਂ ਹੂੰ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਨਿਹੰਗਾ ਦੇ ਬਾਟੇ ਵਰਗਾ ਮਾਂਜੇਗਾ ਲੱਗਦਾ ਜਿਵੇਂ ਇਹ ਕੰਨ ਰਿਹਾ ਹੋਊਗਾ ਕਿਤਨੇ ਤੇ ਜਾਦਾ ਹੈ ਆਪकी ਤਰਫੋਂ ਕਿਹੜਾ ਕਿਹੜਾ ਜਾਂਦਾ ਹੂੰ ਜਿਹੜੇ ਆਦਮੀ ਕਿਸੇ ਆਈਡੀਓਲੋਜੀ ਨਾਲ ਨਹੀਂ ਬੱਜੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਇਸ ਕਿਸਮ ਦੇ ਲੋਕ ਕੋਈ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਥੋੜਾ ਹੋਇਆ ਤਾਂ ਬੀਜੇਪੀ 13 ਸੀਟਾਂ ਤੇ ਲੜਨ ਦੀ ਬਾਤ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਇਨਕੇ ਪਾਸ ਤੋਂ 13 ਖੁਦ ਕੇ origignal ਕੈਂਡੀਡੇਟ ਹੀ ਆਣੀ ਭਾਈ ਕੈਂਡੀਡੇਟ ਕਿੰਨੇ ਜਾ ਰਹੇ ਹੋ ਉਧਰ ਤੇ ਮਾਰੇ ਆਪ ਫਿਕਰ ਮਤ ਕੀਜੀਏ ਜੋ ਇੱਜ਼ਤ ਵਾਲਾ ਹੈ ਜੋ ਖੁਦਾਰ ਕੈਂਡੀਡੇਟ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਕੋਈ ਜਾਏਗਾ ਨਹੀਂ ਬੇਈਮਾਨੋਂ ਕਾ ਫਤ